गाएंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। उनके दुश्मनों ने भी उनको अप्रिशिएट किया, उनको ऑनर किया। और मैंने ये भी सुना हुआ है कि जो उस वक्त जब उनकी डेथ हुई थी, तो जो उनके बॉडी के पार्ट्स थे, वो मतलब लोग लेके गए थे और अपनी बीवियों को दिया था कि ये खाओ कि आपको ऐसा सपूत या ऐसा बेटा आपको प्राप्त हो। तो उससे उनकी अहमियत, उनकी जो जिसको बोलते हैं भव्यता, जो उनकी ग्रैंडर था, उसके बारे में पता चलता है। रिया ते दीक्षा कलहूरिया जेह्ड़ियां न, उं'दा धन्यवाद करङ। ओह्दे बाद पूरी रियासी दी एडमिनिस्ट्रेशन, रियासी दे लोकें दा ते जम्मू कश्मीर दे लोकें दा कि अगर अज्ज अस जम्मू कश्मीर च अपना जेह्ड़ा हिंदुस्तान दा झंडा बुलंद करा दे आं जां जेह्ड़ी सरहदां साढ़ियां बढ़ाई दियां हियां, अज्ज असें बड़ा फख्र होंदा ऐ कि मरणोपरांत इ'नें लोकें दा जेह्ड़ा अस जन्मदिन मनाने आं, ते इं'दी आत्मा गी किन्नी शांति होग, क्योंकि इ'नें शूरवीरें, जो किश एह् शूरवीर साढ़े जम्मू कश्मीर दे करी चुके दे न, ना ते प्यो दे पुत्तर कुसै ने पैह्लें कीते दा, ना ते कुसै ने करना। क्योंकि जित्थे धोड़ी अज्ज पुज्जने वास्तै असेंगी हवाई जहाज ते 2-2, 3-3 लक्ख दे सूट पाइयै उत्थै ड्यूटियां देनी पौंदियां न, इ'नें शूरवीरें उत्थै अपने घोड़े दे जां अपनी बाह्में दे जोरें दे उप्पर साढ़े हिंदुस्तान दी सरहदां जेह्ड़ियां हियां, ओह् गिलगित तोड़ी, बलोचिस्तान दी जेह्ड़ी जित्ती ऐ ते साढ़े जम्मू कश्मीर कन्नै मलाए दा ऐ। ऐसे योद्धा गी अस शत शत नमन करने आं। इक बारी परतियै सारे जम्मू कश्मीर दे वासियें गी, खास करियै इक इन्नी गल्ल जरूर आखना चाह्न्ने आं कि इ'नें शूरवीरें गी मौकै बेमौकै याद जरूर करना चाहिदा, क्योंकि इ'यै नेह् शूरवीरें गी दिक्खियै जेह्ड़े साढ़े नौजवान अगर उं'दी परसाई बी बनी जान, ओह् बी बड़े सौभाग्य दी गल्ल ऐ। में इक बारी दोबारा सारे, खास करियै रियासी दे लोकें गी ते एडमिनिस्ट्रेशन रियासी गी बड़ी मुबारकबाद दिन्ना कि ओह् एह् नेह् जेह्ड़े फंक्शन न, बड़े बढ़ी चढ़ियै ओह्दे बिच भाग लैंदे न। में डीसी मैडम दा, सारी एडमिनिस्ट्रेशन जेह्दे बिच आई जंदी ऐ, इक बारी परतियै दिल दी गैहराइयें कन्नै सारे लोकें गी महाराज जनरल जोरावर सिंह हुंदे जन्मदिन दियां लक्ख लक्ख बधाइयां दिन्ना। जय हिंद, जय जम्मू, जय मां डोगरी। आज 14 अप्रैल है और आज जनरल जोरावर सिंह जी का बर्थ एनिवर्सरी भी होता है और बैसाखी भी मना रहे हैं और बहुत ही शुभ दिन है, ऑस्पिशियस डे है। हर साल इसी तरह से रियासी में जो रियासी के वासी हैं यहाँ पर, खासकर जो उनके वंशज हैं, वो यहाँ पर आकर उनको श्रद्धांजलि देते हैं। रीथ सेरेमनी हुई है, उसके बाद जो गार्ड ऑफ ऑनर होता है, राष्ट्रीय राइफल्स की तरफ से वो भी दिया गया है और साथ साथ में जो लड्डू बनाते हैं उसकी भी कटिंग हुई है। जनरल जोरावर सिंह, जैसे आप सब जानते हैं, रियासी के बहुत बड़े जनरल थे, जिन्होंने हमारी जितनी भी देश की जो एक्सपेंशन की थी नॉर्थ ईस्ट में और नॉर्थ साइड में, और चाहे आप पाकिस्तान की बात करें, तिब्बत तक चले गए थे और उन्होंने पांच, जो मुझे बताया गया, पांच वॉर्स लद्दाख।